याजूज माजूज कौन है? याजूज माजूज किस नबी की औलाद में से हैं? याजूज माजूज हैं भी के नहीं, या ये हैं तो कहाँ हैं? किस दीवार के पीछे हैं? वो दीवार कहाँ है? दोस्तों ये बहुत से सवालात हैं याजूज माजूज के बारे में जो हमारे दिमागों में गर्दिश करते रहते हैं, लेकिन आज के बाद नहीं करेंगे, क्योंकि दोस्तों आज की इस वीडियो में मैं आपको तमाम तर इन सवालात के जवाब अहादीस और कुरान के रेफरेंस के थ्रू बताऊंगी, और इस बारे में साइंसदानों ने क्या इंकशाफात किए हैं और अहादीस नबवी में याजूज माजूज के ज़हूर के बारे में क्या क्या इरशादात हैं, ये सब आपके साथ इस वीडियो में बयान करूंगी, तो वीडियो को आखिर तक जरूर देखिएगा। दोस्तों मेरा नाम है मानूर और आप देख रहे हैं फैक्ट WYK। अगर आपने अभी तक इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो इसको सब्सक्राइब और बेल आइकन को प्रेस कर लें ताकि आपको नई आने वाली वीडियोस की अपडेट मिल सके। तो शुरू करते हैं। दोस्तों याजूज माजूज के बारे में एक सवाल कसरत से पूछा जाता है कि याजूज माजूज कौन है या ये किस नबी की औलाद में से हैं। दोस्तों कुरान वाज़ेह तौर पर गवाही देता है कि ये दो वहशी खून ख्वार कबीलों के नाम थे। वो लोग अपने इर्द गिर्द रहने वालों पर बहुत ज्यादती और जुल्म करते थे। मुफस्सिरीन के मुताबिक याजूज माजूज एक या एक से ज्यादा कई बड़े कबीले थे। ये शुमाली एशिया के दूर दराज इलाकों में रहते थे। ये जंगजू, गारतगिरी और डाकू किस्म के लोग थे। दोस्तों ये लोग काफिर हैं और दोज़खी हैं। ये इस कदर कसीर और बेशुमार हैं कि इनमें और अहले बहशत में वो निस्बत है कि जो 1 और 1000 में है। जिस कदर अफराद दोज़ख में जाएंगे, इन तमाम के मुकाबले में अक्सरियत याजूज माजूज की होगी। सही बुखारी की एक हदीस में है कि अल्लाह ताला क़यामत के दिन आदम अलैहिस्सलाम को हुक्म देंगे कि अपनी औलाद से दोज़ख का लश्कर जुदा कीजिए। इस कदर इरशाद होगा कि हर 1000 से एक कम 1000, और बाज उलमा ये कहते हैं कि याजूज माजूज आदम की औलाद से तो हैं मगर हवा के पेट से नहीं, गोया कि वो आम आदमियों के महज बाप शरीक भाई हैं। हाफिज अस्कलानी रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि ये बात सिवाय काबे अहबार रज़ी अल्लाह अन्हा के और किसी से मनकूल नहीं है। हजरत नूह अलैहिस्सलाम के 3 बेटे थे, साम, हाम, याफिस, जो इनके साथ कश्ती में शरीक हुए, जबकि किनान और आबिर गर्क हुए। दोस्तों याजूज माजूज हजरत नूह अलैहिस्सलाम के तीसरे बेटे याफिस की औलाद में से हैं। ये कहा जाता है कि याफिस की औलाद ने वस्ती एशिया के पहाड़ी सिलसिले को अबूर किया और शुमाल में चले गए और दाएं बाएं फैल गए। कुछ मंगोलिया में और कुछ चीन में आबाद हुए, जबकि कुछ रूस, मशरकी यूरोप और मगरबी यूरोप में आबाद हुए। याफिस के बेटे का नाम तुरात में याजूज माजूज आया है। इन कौमों का लूट मार शेवा था। जुल्कुरनैन से भी लोगों ने इनके वहशी मुजालिम से बचने के लिए मदद मांगी थी। दोस्तों हजरत जुल्कुरनैन अलैहिस्सलाम के जमाने में याजूज माजूज के हमले वबाल जान बन गए थे। इनकी रोकथाम के लिए हजरत जुल्कुरनैन ने पहाड़ों के माबैन ऊंची और मजबूत दीवार तामीर फरमाई। हजरत जुल्कुरनैन और सदर जुल्कुरनैन का जिक्र सूरह कहफ में भी मौजूद है। जिन जुल्कुरनैन का कुरान में जिक्र है, तारीखी तौर पर वो कौन है, इस सिलसिले में मुफस्सिरीन के दरमियान इख्तलाफ है। तारीख की किताबों के मुताले के बाद लोगों ने हजरत जुल्कुरनैन की शख्सियत और सदर जुल्कुरनैन यानी जुल्कुरनैन की तमीर करदा दीवार से मुतल्लिक मुख्तलिफ अंदाजे लगाए। बहुत से कदीम उलमा और मुफक्किर सिकंदर आजम को ही जुल्कुरनैन मानते हैं, मगर बाज इसका इनकार करके ये दलील पेश करते हैं कि जुल्कुरनैन दरअसल हजरत सुलेमान अलैहिस्सलाम का खिताब था, इसलिए सिकंदर आजम जुल्कुरनैन नहीं हो सकते। जदीद जमाने के कुछ मुफस्सिर और मुफक्किरीन के मुताबिक जुल्कुरनैन को कदीम ईरानी बादशाह साइरस आजम यानी ख्वारिश आजम का दूसरा नाम देते हैं, लेकिन हजरत जुल्कुरनैन की बाबत कुरान ने सराहत की है कि वो ऐसे हुक्मरान थे जिनको अल्लाह ने असबाब और वसाइल की फरावानी से नवाजा था। वो मशरकी और मगरबी ममालिक को फतह करते हुए एक ऐसे पहाड़ी दुर्रे पर पहुंचे जिसकी दूसरी तरफ याजूज माजूज थे। कुरान मजीद की सूरह कहफ में बाहवाला याजूज माजूज हजरत जुल्कुरनैन के हालात बयान करते हुए फरमाया गया है कि जब वो अपने शुमाली मुहिम के दौरान पहाड़ों के दरमियान पहुंचा तो वहाँ उसे ऐसी कौम मिली जिसकी जुबान नाकाबिले फहम थी। जब तर्जुमान के जरिए गुफ्तगू हुई तो इन्होंने अर्ज किया कि याजूज माजूज इस सरजमीन पर फसाद फैलाते हैं, लिहाजा तू हमारे और इनके दरमियान एक साथ यानी दीवार तामीर कर दे। इस तरह हजरत जुल्कुरनैन ने कौम को याजूज माजूज की यलगार से बचाने के लिए दीवार बनाई, और जो दीवार बनाई गई वो कोई ख्याली और मानवी नहीं है बल्कि हकीकत में है, जो लोहे और पिघले हुए तांबे से बनाई गई थी, जिससे वक्ती तौर पर याजूज माजूज का फितना दब गया था। जब ये दीवार तामीर हो गई तो हजरत जुल्कुरनैन ने अल्लाह का शुक्र अदा किया जिसने ये दीवार बनाने और लोगों को आए दिन की परेशानी से निजात दिलाने की तौफीक बख्शी, मगर साथ ही लोगों को ये भी बताया कि ये दीवार अगरचे बहुत मजबूत और मुस्तकिम है मगर ये लाजवाल नहीं, और जो चीज भी बनी है बिलाखिर फना होने वाली है, और जब मेरे रब के वादे का वक्त करीब आएगा तो वो इसको पैबंदे खाक कर देगा, और मेरे रब का वादा बरहक है। रही ये बात कि सदर जुल्कुरनैन कहाँ है, तो इसमें भी कई इख्तलाफात हैं।
کیونکہ آج تک ایسی 5 دیواریں معلوم ہو چکی ہیں جو مختلف بادشاہوں نے مختلف علاقوں میں اور مختلف ادوار میں جنگجو قوموں کے حملوں سے بچنے کی خاطر بنوائی تھی۔ ان میں سے سب سے زیادہ مشہور دیوار چین ہے، جس کی لمبائی کا اندازہ 1200 میل سے لے کر 1500 میل تک کیا گیا ہے اور یہ اب تک موجود ہے۔ لیکن واضح رہے کہ دیواریں چین لوہے اور تانبے سے بنی ہوئی نہیں ہے اور نہ ہی وہ کسی چھوٹے کوہستانی درے میں ہے۔ بعض محققین کا اصرار ہے کہ یہ وہی دیواریں مارب ہے جو کہ یمن میں ہے۔ یہ ٹھیک ہے کہ دیواریں مارب ایک کوہستانی دورے میں بنائی گئی ہے، لیکن وہ سیلاب کو روکنے کے لیے اور پانی ذخیر کرنے کے مقصد سے بنائی گئی تھی، اور ویسے بھی وہ لوہے اور تانبے سے بنی ہوئی نہیں ہے۔ جبکہ بعض علماء اور محققین کی گواہی کے مطابق سرزمین قفقاز میں دریائے خزر اور دریائے سیاہ کے درمیان پہاڑوں کا ایک سلسلہ ہے جو ایک دیوار کی طرح شمال اور جنوب کو ایک دوسرے سے الگ کرتا ہے۔ اس دیوار کے درمیان میں ایک درہ بھی موجود ہے جو کہ مشہور درہ دانیال ہے۔ یہاں اب تک ایک قدیم تاریخی لوہے کی دیوار نظر آتی ہے۔ اسی بنا پر بہت سے لوگوں کا نظریہ یہ ہے کہ دیوار ذوالقرنین یہی ہے، اگرچہ دیوار ذوالقرنین بڑی مضبوط بنائی گئی تھی جس کے اوپر چڑھ کر یا اس میں سوراخ کر کے یاجوج ماجوج کا ادھر آنا ممکن نہیں تھا، لیکن جب اللہ کا وعدہ پورا ہوگا تو وہ اسے ریزہ ریزہ کر کے زمین کے برابر کر دے گا۔ اس وعدے سے مراد قیامت کے قریب یاجوج ماجوج کا ظہور ہے۔ دوستو، صحیح بخاری کے ایک حدیث میں حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اس دیوار میں تھوڑے سے سوراخ کو فتنے کے قریب ہونے سے تعبیر فرمایا، اور ایک حدیث میں آتا ہے کہ یاجوج ماجوج ہر روز اس دیوار کو کھودتے ہیں اور پھر کل کے لیے چھوڑ دیتے ہیں، لیکن جب اللہ کی مشیت ان کے خروج پر ہوگی تو پھر وہ کہیں گے کہ کل انشاءاللہ اس کو کھود دیں گے، اور پھر دوسرے دن وہ اس میں سے نکلنے میں کامیاب ہو جائیں گے، فتنہ اور فساد پھیلائیں گے، یعنی انسانوں تک کو کھانے سے گریز نہیں کریں گے۔ تو اللہ تعالیٰ کی طرف سے حضرت عیسیٰ علیہ السلام کو حکم ہوگا کہ وہ مسلمانوں کو کوہ طور کی طرف جمع کر لے، کیونکہ یاجوج ماجوج کا مقابلہ کسی کے بس میں نہیں ہوگا۔ حضرت عیسیٰ علیہ السلام اور ان کے ساتھی اس وقت ایسی جگہ کھڑے ہوں گے جہاں غذا کی سخت قلت ہوگی۔ پھر لوگوں کی درخواست پر حضرت عیسیٰ علیہ السلام یاجوج ماجوج کے لیے بددعا فرمائیں گے، بس اللہ تعالیٰ ان کی گردنوں اور کانوں میں کیڑا پیدا کر دے گا جو بعد میں پھوڑا بن جائے گا، جس کے پھٹنے سے یہ ہلاک ہونا شروع ہو جائیں گے، سب کے سب مر جائیں گے، اور ان کی لاشوں سے ایک بالش بھی زمین خالی نہیں ہوگی، اور ہر طرف ان کی لاشوں کی گندگی پھیل جائے گی۔ پھر حضرت عیسیٰ ابن مریم دعا کریں گے تو اللہ رب العزت اونٹ کی گردن کے برابر پرندے بھیجے گا جو ان کی لاشوں کو اٹھا کر نہ جانے کہاں پھینک دیں گے۔ پھر ایک بارش ہوگی جس سے کل زمین صاف اور شفاف ہو جائے گی اور ہر طرف ہریالی اور ہریالی ہوگی۔ صحیح مسلم میں نواز بن سمان کی روایت میں وضاحت کی گئی ہے کہ یاجوج ماجوج کا ظہور حضرت عیسیٰ علیہ السلام کے نزول کے بعد ان کی موجودگی میں ہوگا، جس سے ان مفسرین اور مفکر کی تردید ہو جاتی ہے جو کہتے ہیں کہ تاتاریوں کا مسلمانوں پر حملہ یا منگول ترک جن میں چنگیز خان بھی تھا یا روسی اور چینی قومیں یہی یاجوج ماجوج ہیں جن کا ظہور ہو چکا ہے۔ مغربی قومیں یہ خیال کرتی ہیں کہ انہی افراد کا پوری دنیا میں غلبہ و تسلط ہے، مگر یہ سب باتیں غلط ہیں، کیونکہ یاجوج ماجوج کے غلبے سے سیاسی غلبہ مراد نہیں ہے بلکہ قتل و غارت گیری اور شر و فساد کا وہ عارضی غلبہ ہے۔ لہٰذا یہ کہہ دینا کہ یاجوج ماجوج ظاہر ہو چکے ہیں یا ظاہر ہونے والے ہیں، یہ سب جھوٹ کے سوا کچھ بھی نہیں ہے، کیونکہ سب کچھ جاننے والا اللہ ہی ہے۔ لیکن اس حوالے سے آپ دوستوں کی رائے کیا کہتی ہے؟ کمنٹ کر کے ضرور بتائیے گا اور اسے اپنے دوستوں کے ساتھ ضرور شیئر کیجیے۔